पिसैला से। ए बाबा कौन मजा मिलता हई भंगिया के खइला से। ए बाबा कौन मजा मिलता हई भंगिया के खइला से। आप सुन रहे हैं डीजे दिलीप शर्मा को गोपालगंज जटाधारी त्रिपुरारी सब कहेला पीके गांजा लेके महाजा झुमत रहेला। जटाधारी त्रिपुरारी सब कहेला पीके गांजा लेके माजा झुमत रहेला। देखो गौरा माई के पिसैला से। ए बाबा कौन मजा मिलता हई भंगिया धतुरवा से। ए बाबा कौन मजा मिलता हई भंगिया धतुरवा में। दिलीप शर्मा गोपालगंज के दाता सबके विधाता रउआ पानी हो। गुडू पे तनिका कई दगिरी पहा भोले दानी हो भोले दानी हो। भक्तन के दाता सबके विधाता रउआ बानी हो रउआ बानी हो। गुडू पे तनिका कई दगिरी पहा भोले दानी हो भोले दानी हो। वो बड़ी उपकार होई डमरू बजवला से। ए बाबा कौन मजा मिलता हई गंजा भांग खइला से। ए बाबा